नहमदहू व नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। साथियों, इस वक्त हम बयान कर रहे हैं अमूमी तबाही से दोचार होने वाली अक़वाम का ज़िक्र। तो कल की नशिस्त में हमने असहाबुर रस का ज़िक्र किया था और आज हम ज़िक्र करेंगे कौम यासीन या असहाबुल करिया का। इस कौम का वाक़या सूरह यासीन में बयान किया गया है। इरशाद बारी ताला है, और उनसे बस्ती वालों का किस्सा बयान करो जब उनके पास पैगंबर आए, यानी जब हमने उनकी तरफ 2 पैगंबर भेजे तो उन्होंने उनको जुटलाया। फिर हमने तीसरे से तकवीयत दी तो उन्होंने कहा कि हम तुम्हारी तरफ पैगंबर होकर आए हैं, और बोले कि तुम और कुछ नहीं मगर हमारी तरह के आदमी हो और अल्लाह ने कोई चीज़ नाज़िल नहीं की, तुम महज झूठ बोलते हो। उन्होंने कहा कि हमारा परवरदिगार जानता है कि हम तुम्हारी तरफ पैगाम देकर भेजे गए हैं और हमारे ज़िम्मे तो साफ साफ पहुंचा देना है और बस। वो बोले कि हम तुमको मनहूस समझते हैं, अगर तुम बाज ना होगे तो हम तुम्हें संसार कर देंगे और तुमको हमसे दुख देने वाला अजाब पहुंचेगा। उन्होंने कहा कि तुम्हारी नहूसत तुम्हारे साथ है क्या, इसलिए कि तुमको नसीहत की गई, बल्कि तुम ऐसे लोग हो जो हद से तजावज़ कर गए हो। और शहर के परले किनारे से एक आदमी दौड़ता हुआ आया और कहने लगा कि ऐ मेरी कौम, पैगंबरों के पीछे चलो, ऐसे लोगों का इत्तिबा करो जो तुमसे सिला नहीं मांगते और वो सीधे रास्ते पर है। और मुझे क्या है कि मैं उसकी परस्तिश ना करूं जिसने मुझे पैदा किया है, और उसी की तरफ तुम्हें लौट कर जाना है। क्या मैं उसको छोड़कर औरों को माबूद बनाऊं? मेरे हक में नुकसान करना चाहे तो उनकी सिफारिश मुझे कुछ भी फ़ायदा ना दे सके और ना वो मुझको छुड़ा ही सकें, तब तो मैं सरीह गुमराही में मुब्तला हो गया। मैं तुम्हारे हकीकी परवरदिगार पर ईमान लाया हूँ, सो मेरी बात सुनो। हुक्म हुआ कि बहिश्त में दाखिल हो जा। बोला, काश मेरी कौम को खबर हो कि अल्लाह ने मुझे बख्श दिया है और इज़्ज़त वालों में शामिल किया है। हमने उसके बाद उसकी कौम पर कोई लश्कर नहीं उतारा और ना हम उतारने वाले थे। वो तो सिर्फ एक चिंगार थी, आतशी नागहां वो बुझ कर रह गए। दोस्तों, यहाँ बहुत से मुक्तगीन और मुतखरीन उलमाए किराम की राय है कि ये शहर अंताकिया था। उनके बादशाह का नाम अंतीखस बिन अंतीखस था और वो बुत परस्त था। अल्लाह ताला ने उनकी तरफ 3 रसूल भेजे। इनके नाम सादूक, सदूक और शलूम थे। लोगों ने उनकी तकजीब की। ये हजरात अल्लाह के रसूल थे। बाज़ उलमा ने इन्हें मसीह अलैहिस्सलाम के रसूल यानी आपके भेजे हुए हवारी करार दिया है और उनके नाम शमून, यूहन्ना और पुलिस बताए हैं जो अंताकिया की तरफ भेजे गए थे। ये कौल दुरुस्त नहीं, क्योंकि जब मसीह अलैहिस्सलाम ने अंताकिया की तरफ 3 हवारी भेजे थे तो ये शहर मसीह अलैहिस्सलाम पर ईमान लाने वाला पहला शहर था, ना कि इनकार करके तबाह होने वाला। इसीलिए ये उन 4 शहरों में से एक है जहाँ ईसाइयों के बतरीक पैट्रियार्क बड़े पादरी होते हैं। वो शहर ये हैं अंताकिया, बैतुल मक़दस, सिकंदरिया, रूम और बाद में कुस्तुनतनिया। ये शहर तबाह नहीं हुए, जबकि कुरान में मज़कूर इस शहर के लोग हिलाक हो गए थे। जैसे कि कुरान मजीद में बयान है कि जब उन्होंने रसूलों की तस्दीक करने वाले नेक आदमी को शहीद कर दिया तो वो तो सिर्फ एक हौलनाक चीख थी कि यकायक वो सब के सब बुझ कर रह गए। अलबत्ता ये कहा जा सकता है कि मुमकिन है पहले ये 3 रसूल अंताकिया वालों की तरफ भेजे गए हों, फिर जब उनकी तकजीब की वजह से वो लोग तबाह कर दिए गए तो बाद में शहर फिर आबाद हो गया था। फिर मसीह अलैहिस्सलाम के ज़माने में वहाँ के लोग आपके हवारियों पर ईमान ले आए हों
اگر واقعات کی تعبیر اس انداز سے کی جائے تو شاید درست ہو۔ واللہ عالم۔ اللہ تعالیٰ نے اپنے نبی حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے فرمایا کہ آپ اپنی قوم کے سامنے اس بستی والوں کی مثال بیان کیجئے جب اس بستی میں کئی رسول آئے، جب ہم نے ان کے پاس دو کو بھیجا تو ان لوگوں نے دونوں کو جھٹلا دیا، پھر ہم نے تیسرے سے تائید کی، یعنی تیسرے کو بھی بھیج کر رسالت و تبلیغ کے کام میں ان دونوں کی مدد فرمائی۔ سو ان تینوں نے کہا ہم تمہارے پاس بھیجے گئے ہیں۔ قوم نے جواب دیا کہ آپ تو ہم جیسے انسان ہیں، اور وہی کچھ کہا جو پہلی کافر قوموں نے اپنے رسولوں سے کہا تھا، کیونکہ انہیں یہ بات ناممکن محسوس ہوتی تھی کہ اللہ تعالیٰ کوئی انسانی رسول مبعوث فرمائے۔ رسولوں نے جواب دیا کہ اللہ تعالیٰ جانتا ہے کہ ہم اس کے بھیجے ہوئے ہی تمہارے پاس آئے ہیں، اور اگر ہم جھوٹی باتیں بنا کر آپ اس کے ذمہ لگاتے تو وہ ہمیں سخت سزا دیتا اور ہم سے شدید انتقام لے لیتا، اور کہا اور ہمارے ذمہ تو صرف واضح طور پر پہنچا دینا ہے، یعنی ہمارا فرض یہی ہے کہ اللہ نے جو پیغام دے کر ہمیں بھیجا ہے وہ تم تک پہنچا دیں، اس کے بعد اللہ جسے چاہے ہدایت سے نوازے اور جسے چاہے گمراہی میں گرفتار رہنے دے۔ قوم نے کہا ہم تو تم کو منحوس سمجھتے ہیں، یعنی تمہارے لائے ہوئے پیغام کو نحوست کا باعث سمجھتے ہیں، اگر تم باز نہ آئے تو ہم پتھروں سے تمہارا کام تمام کر دیں گے۔ بعض علماء کی رائے ہے کہ پتھر مارنے سے مراد طعن و تشنیع اور تنقید و مخالفت ہے، اور بعض کی رائے ہے کہ واقعی پتھر مارنا مراد ہے۔ پہلے قول کی تائید اس سے بھی ہوتی ہے کہ ہم تمہیں قتل کر دیں گے اور تم کو ہماری طرف سے سخت تکلیف پہنچے گی۔ ان رسولوں نے کہا تمہاری نحوست تمہارے ساتھ ہی لگی ہوئی ہے، یعنی تمہاری بدشگونی کا نقصان تمہیں ہی پہنچے گا، کیا تم اس کو نحوست سمجھتے ہو کہ تم کو نصیحت کی جائے؟ یعنی ہم نے تمہیں ہدایت کی طرف بلایا اور نصیحت کی ہے، اور تم ہمیں قتل اور بدتمیزی کی دھمکی دے رہے ہو اور ہماری نصیحت کو نحوست کا نام دے رہے ہو۔ حقیقت یہ ہے تم حد سے نکل جانے والے لوگ ہو۔ اللہ تعالیٰ نے فرمایا اور ایک شخص اس شہر کے آخری کنارے سے دوڑتا ہوا آیا، یعنی وہ رسولوں کی مدد کے لیے اور ان کے سامنے اپنے ایمان کا اظہار کرنے کے لیے آ گیا۔ کہنے لگا اے میری قوم، ان رسولوں کی راہ پر چلو، ایسے لوگوں کی راہ پر چلو جو تم سے کوئی معاوضہ نہیں مانگتے اور وہ راہ راست پر ہیں، یعنی وہ بلا معاوضہ تمہیں خالص حق کی طرف بلا رہے ہیں۔ پھر اس نے لوگوں کو اللہ وحدہ لا شریک کی عبادت کی دعوت دیتے ہوئے دوسرے معبودوں کی پوجا سے منع کیا، جو نہ دنیا میں کوئی فائدہ پہنچا سکتے ہیں نہ آخرت میں نفع دے سکتے ہیں، اور کہا کہ اگر میں اللہ کی عبادت چھوڑ کر دوسروں کی عبادت کروں تو پھر میں یقیناً کھلی گمراہی میں ہوں۔ پھر اس نے رسولوں سے مخاطب ہو کر کہا میں تو سچے دل سے تم سب کے رب پر ایمان لا چکا، بس میری سنو، یعنی میری بات سن لو اور اللہ کے پاس اس کی گواہی دینا، یا اس کا یہ مطلب ہے کہ اے میری قوم، اللہ کے رسولوں پر ایمان لانے کا میرا اعلان سن لو۔ یہ بات سن کر لوگوں نے اسے شہید کر دیا۔ بعض علماء نے فرمایا ہے کہ لوگوں نے اسے پتھر مار مار کر شہید کر دیا، بعض کہتے ہیں دانتوں سے کاٹ کاٹ کر مار دیا، بعض کا قول ہے کہ یک بارگی حملہ کر کے شہید کر دیا۔ حضرت ابن عباس رضی اللہ عنہ نے فرمایا حبیب نجار کو جذام کی بیماری لگ گئی تھی، وہ صدقہ بھی بہت زیادہ دیتا تھا، اسے قوم نے شہید کر دیا تو اس سے کہا گیا جنت میں چلا جا، یعنی جب اسے لوگوں نے شہید کر دیا تو اللہ نے اسے جنت میں داخل فرما دیا۔ جب اس نے وہاں کی نعمتیں اور خوشیاں دیکھیں تو کہنے لگا کاش میری قوم کو بھی علم ہو جاتا کہ مجھے میرے رب نے بخش دیا اور مجھے باعزت لوگوں میں سے کر دیا، تاکہ میری طرح وہ بھی ایمان لا کر یہ نعمتیں حاصل کر لیتے۔ حضرت ابن عباس رضی اللہ عنہ نے فرمایا اس نے زندگی میں قوم کی خیر خواہی کرتے ہوئے کہا ان رسولوں کی راہ پر چلو، اور مرنے کے بعد قوم کے بھلے کی تمنا کرتے ہوئے کہا
काश मेरी कौम को भी इल्म हो जाता कि मुझे मेरे रब ने बख्श दिया और मुझे बाइज्जत लोगों में कर दिया। हज़रत कतादा रहमतुल्लाह बयान करते हैं, आप मोमिन को हमेशा दूसरों का भला चाहने वाला ही पाएंगे, इसे कभी धोखा देने वाला नहीं पाएंगे। उसने जब अल्लाह की तरफ से अपनी इज्जत अफजाई देखी तो कहा, काश मेरी कौम को भी इल्म हो जाता कि मुझे मेरे रब ने बख्श दिया और मुझे बाइज्जत लोगों में से कर दिया। उसने ये तमन्ना की थी कि उसे अल्लाह की तरफ से जो इनाम इकराम नसीब हुए हैं उसकी कौम को उनका इल्म हो जाए। हज़रत कतादा रहमुल्लाह फरमाते हैं, जब उन्होंने इस अल्लाह के बंदे को शहीद कर दिया तो अल्लाह ताला ने उन्हें ज़जर तौबीह नहीं फरमाई, बल्कि इरशाद हुआ, वो तो सिर्फ एक हौलनाक चीख थी कि यकायक वो सब के सब बुझ कर रह गए। इरशाद बारी ताला है, उसके बाद हमने इसकी कौम पर आसमान से कोई लश्कर ना उतारा और ना इस तरह हम उतारा करते हैं। यानी जब उन्होंने हमारे रसूलों की तकजीम की और हमारे वली को शहीद किया तो उन लोगों से इंतकाम लेने के लिए हमें आसमान से कोई लश्कर उतारने की ज़रूरत नहीं पड़ी, बल्कि वो तो सिर्फ एक हौलनाक चीख थी कि यकायक वो सब के सब बुझ कर रह गए। दोस्तों, मुफस्सिरीन फरमाते हैं कि अल्लाह ताला ने उनकी तरफ हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम को भेजा था। उन्होंने शहर के दरवाजे की चौखट को पकड़कर एक जोर की आवाज़ निकाली तो वो बुझ कर रह गए। उनकी आवाज़ें खामोश हो गई, हिस्सो हरकत ख़त्म हो गई और कोई एक आंख भी झपकने वाली ना रही। इस तफसीर से मालूम होता है कि ये बस्ती अंताकिया नहीं थी, क्योंकि ये लोग तो अल्लाह के रसूलों की तकजीब करके तबाह हो गए थे और अंताकिया वाले ईमान ले आए थे और उन्होंने मसीह अलैहिस्सलाम के भेजे हुए हवारियों की पैरवी की थी। इसीलिए कहा जाता है कि मसीह अलैहिस्सलाम पर ईमान लाने वाली पहली बस्ती अंताकिया है। दोस्तों, हमने 2 नशिस्तों में असहाबुर रस और कौम यासीन पर अल्लाह ताला के अजाब का जिक्र किया। अस्तगफिरुल्लाह, अल्लाह ताला माफ़ फरमाए। हम उम्मत मुहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हैं और हमारी ये खुश नसीबी है, खुशबख्ती है कि अल्लाह ताला ने अपने महबूब हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से वादा फरमाया है कि वो हमारी उम्मत पर या उम्मत मुहम्मदिया पर अजाब नाज़िल नहीं फरमाएगा। वरना आज जिस किस्म के अमाल हमारे हैं वो सब जानते हैं, आप हजरात भी अच्छी तरह जानते हैं कि हमारे अमाल किस किस्म के हैं, किस तरह के हैं। मेरा ख्याल है कि वो तमाम बुराइयां जो पिछले नबियों की कौमों में थे, वो सारी की सारी जमा होकर हमारी उम्मत में, हमारी कौम में, हम लोगों में, हम मुसलमानों में इस वक्त जमा होकर आ चुकी हैं और हमें उन पर कोई शर्मिंदगी भी नहीं है। यहाँ ये बात समझने की है कि अगर इन तमाम बुराइयों के बावजूद अल्लाह ताला हम पर अपनी रहमतें कायम रखे हुए है तो ये सारे का सारा जो करम है वो हमारे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का करम है। वरना हम तो किसी काबिल नहीं है, हमारे जो अमाल हैं वो तो इस काबिल नहीं है। हमारे अमाल तो उस किस्म के ही हैं जिन पुरानी कौमों को, दूसरे नबियों को की कौमों पर जिस तरह से अल्लाह ताला ने अज़ाब नाज़िल फरमाया, हमारे सारे अमाल उसी तरह के हैं। तो इस चीज़ पर हमें शुक्र अदा करना चाहिए और हमें समझना चाहिए ये जो सिलसिला हमने शुरू किया है ये इसीलिए शुरू किया है कि हम दूसरे रसूलों के, दूसरे नबियों के, अंबिया कराम की कौमों के हालात जानकर उनसे इबरत हासिल करें कि वो लोग क्या क्या करते। देखें, कौम लूत, कौम आद, कौम समूद,
یہ اصحابُ الرس، یہ قوم یاسین، ان سب کی جب ہم مثالیں سنتے ہیں، جب ان کے قصے ہم بیان کرتے ہیں، تو اس کا مقصد یہی ہے کہ ہم ان ساری چیزوں کو جان کر ان سے عبرت حاصل کریں اور اپنے اعمال کو ٹھیک کر لیں۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ ہمیں اس چیز کی توفیق دے کہ ہم ان سے کچھ سیکھ کر اپنے اعمال کو درست کر لیں اور ہم خالص اللہ اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے راہ پر چل پڑیں۔ دوستو، انشاءاللہ تعالی اگلی نشست میں ہم حضرت یونس علیہ السلام کا تذکرہ کریں گے اور یہ سلسلہ انشاءاللہ آگے جاری رہے گا۔ تو اگلی نشست میں جانیں گے حضرت یونس علیہ السلام کے احوال۔ وما علینا الا البلاغ المبین۔